अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिंध अजरक खबरुनि जो सिलसिलो जारी है। तव्हां सां ॾखण मां ख़बर शेयर कंदा हलूं। ॾखण लॻोट लोंगारी शरीफ़ में इमरान ख़ान जुणेजो जी रिहाइशगाह ते जुणेजा बिरादरी जो सेमिनार मुनक़िद कयो वियो, जंहिंजे अॻुवानी इमरान ख़ान जुणेजो कई, जंहिंमें सिंध जे सक़ाफ़त तौर ते एमएनए खुर्शीद अहमद ख़ान जुणेजो जी पग ॿधाई रस्म पिणु कई वई, जंहिं दौरान जुणेजा बिरादरी मुख़्तलिफ़ ॻोठनि जे चङनि मुड़ुसनि शिरकत करे खुर्शीद अहमद ख़ान जुणेजो जी पग खे वर ॾिना ऐं सिंध जे सक़ाफ़त सिंधी अजरक टोपी महिमाननि खे पाराया विया। उन मौक़े ते पीपल्स पार्टी जे अॻुवान एमएनए खुर्शीद अहमद ख़ान जुणेजो मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त ऑर्डिनेंस खे रद्द था कयूं, ॿेट सिंध जो हिसो आहे, जंहिं सरज़मीन जो हिकु इंच बि कंहिंखे न ॾींदासीं। हिन चयो त वफ़ाक़ जे बेदयानी गैस पाइप लाइन नाकारा थींदी पई वञे, जंहिं सबबु सप्लाई घटि थी थिए, जंहिं करे वफ़ाक़ लोड शेडिंग कई आहे। कराची जे तरक़ी लाइ कमेटी जोड़ी वई, उन कमेटी जो ऑर्डिनेंस सां को बि तालुक़ न आहे। हिन वधीक चयो त नैब जी कार्रवाई जो अमल जेको अपोज़िशन जे ख़िलाफ़ आहे, जेके पीटीआई वारनि जे पंहिंजनि मथां नैब जा केस आहिनि, उन्हनि खे छो न पिया खणनि, सिर्फ़ु अपोज़िशन खे दबाव विझण था चाहिनि। हिन वधीक चयो त जुणेजा इतिहाद सियासी न आहे, सिर्फ़ु जुणेजा बिरादरी जे फलाही और बहबूद लाइ आहे। वधीक ख़बरूं ॾिसण लाइ विज़िट कंदा असांजी वेबसाइट www.sindhajraknews.com।